तो जय जोहार संगवारी, मैं चितरंजन कुमार। अउ एक बहुत दिन हो गए हे आप मन से मिले नहीं हों, बिल्कुल मिलत हों, ओकर सेती आप मन ला बिल्कुल पाँव परत हों, प्रणाम करत हों। त अभी जाड़ के मौसम चलत हे, अउ हमर डहान तो भारी जाड़ लगत हे यार, भारी जाड़ लगत हे। हमन अंगेठा तापत हन, पूरा स्वेटर वेटर सब पहिने हन, भारी जाड़ लगत हे। अउ इही जाड़ के महीना म ये जाड़ ला एंजॉय करे बर एक छोटे से कविता आप सबके बीच म प्रस्तुत करे हूँ कि ये जाड़ के महीना म हमर दिनचर्या म का का करथन, ये हमर ये जाड़ के मौसम के दिनचर्या कइसे निकलथे। अउ मोर कविता के माध्यम से आप मन ला सुनाए के प्रयास करत हूँ। बिल्कुल मोर कविता ला पूरा लास्ट तक सुनव, आप मन ला बहुत मजा आने वाला है। ये हास्य कविता हरे। अउ मोर वीडियो ला लाइक करव, मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखव। त चलथन कि सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। अउ रामलाल के टूरा ला देख, चद्दर ला ओढ़े ओढ़े काकर सन गोठियावत हे। तो चलव, मोर कविता ला सुनव, आनंद लेव। कि सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। अउ पानी ला सीबे त हाथ झिनझिनावत हे। अउ मुहूँ ला डारबे त दांत किनकिनावत हे। पानी ला सीबे त हाथ झिनझिनावत हे। अउ मुहूँ ला डारबे त दांत किनकिनावत हे। अदरक वाला चाह ह मोला बने सुहावत हे। अदरक वाला चाह ह मोला बने सुहावत हे। अउ सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। कि चारों डाहन कोहरा कोहरा धुआं ह उड़ावत हे। चारों डाहन कोहरा कोहरा धुआं ह उड़ावत हे। अउ डोकरी ह कइसे रोखा जाड़ ला खिसियावत हे। घर के लोग लइका मन ला स्वेटर ला पहिनावत हे। घर के लोग लइका मन ला स्वेटर ला पहिनावत हे। अउ डोकरा ला देख कइसे डोकरी ल पोटारत हे। अउ सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। कि ठंडा पानी म मोला नहाए ला नइ भाए, अउ ठंडा ठंडा जिनिस मोला खाए ला नइ भाए। कि ठंडा पानी म मोला नहाए ला नइ भाए, अउ ठंडा ठंडा जिनिस मोला खाए ला नइ भाए। बिहनिया बिहनिया मोला उठे ला नइ भाए, अउ लगत हे मुतासी फेर मुते ला नइ भाए। कि बिहनिया बिहनिया मोला उठे ला नइ भाए, अउ लगत हे मुतासी फेर मुते ला नइ भाए। कुकुर के पीला मन कूं कूं नरियावत हे, अउ सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। कि घर के मनखे मन ह पहिनत हे स्वेटर अउ कंटोप, टूरा कहे दाई तैं ह कान ला तोप। कि घर के मनखे मन ह पहिनत हे स्वेटर अउ कंटोप, टूरा कहे दाई तैं ह कान ला तोप। एसो के जाड़ ह हाहाकार मचावत हे, अउ रखिया के बड़ी ह अब्बड़ मिठावत हे। एसो के जाड़ ह हाहाकार मचावत हे, अउ रखिया के बरी ह अब्बड़ मिठावत हे। अउ सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। कि घर म चुरत हावे भांटा के कढ़ी, अउ कइसे करबे संगवारी खाए बर पड़ही। कि घर म चुरत हावे भांटा के कढ़ी, अउ कइसे करबे संगवारी खाए बर पड़ही। एक हफ्ता नहाए नइ हों हावो बसिनहा, गरम पानी म मोला नहाए बर पड़ही। कि चूल्हा के आगी ह मोला बने लागत हे, अउ बाबा ह बइठे बइठे घाम ला तापत हे। कि चूल्हा के आगी ह मोला बने लागत हे, अउ बाबा ह बइठे बइठे घाम ला तापत हे। अउ कइसे सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। कि जाड़ के दिन म जाम गदगदावत हे, अउ जाड़ के दिन म जाम गदगदावत हे। लइका मन खावत हे, खेरेर खेरेर खांसत हे, नाक ह बोहावत हे। जाड़ के दिन म जाम गदगदावत हे, अउ लइका मन खावत हे, खेरेर खेरेर खांसत हे, नाक ह बोहावत हे। डॉक्टर कर लेग लेग के सूजी ला पेलवावत हे। डॉक्टर कर लेग लेग के सूजी ला पेलवावत हे। आनी बानी गोली दवई टॉनिक ला पियावत हे। अउ सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ ह जनावत हे। लोगन मन ला देख कइसे काम धाम म जावत हे। लोगन मन ला देख कइसे काम धाम म जावत हे। सुरुर सुरुर हवा चलत हे, जाड़ हा जनावत हे। तो हमर डहन तो भारी जाड़ लगत हे यार, तुहर डहन कतिक जाड़ लगत हे, कमेंट म जरूर बताओ। आप मन कहाँ कहाँ के रहने वाला हरो, तहू ला कमेंट म जरूर बताओ। अउ जाड़ के मौसम हरे, जिकर मन के बिहाव हो गे होही, ते मन अपन डौकी मन ला पोटारो, काबर कि पोटारे म जाड़ बहुत कम लगथे। अउ जिकर मन के शादी नहीं होई होही, ओ मन ह भाई तीन चार ठन चद्दर ल ओढ़ के सुतो, काबर कि तीन चार ठन चद्दर ओढ़बे तब जाड़ नहीं लगे। जाड़ बहुत बढ़ गे हे, सतर्क रहो अउ पूरा स्वेटर पहिनो, कनटोप लगाओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मोर कविता ला जरूर लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, अउ कैसे लागिस कविता कमेंट म जरूर बताओ। तो मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।